ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज नवा रायपुर म राज्योत्सव अउ प्रधानमंत्री के छत्तीसगढ़ दौरा के तियारी ल लेके करिन समीक्षा। अनुसूचित जाति के हुसियार छात्र मन ल केंद्र सरकार के श्रेष्ठ योजना के तहत देश के बढ़िया प्राइवेट आवासीय विद्यालय मन म शिक्षा दे बर 30 अक्टूबर तक मंगाए गे हे अर्जी। अउ आज प्रदेश म भाई दूज के संगे संग गांव गंवतरी मन म मातर के तिहार उछाह के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज नवा रायपुर म वन मंत्री केदार कश्यप अउ वित्त मंत्री ओपी चौधरी के संग राज्योत्सव अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के छत्तीसगढ़ प्रवास के तियारी ल लेके समीक्षा करिन। ओमन राज्योत्सव के तियारी म लगे अधिकारी मन ल आयोजन म कोनो प्रकार के कोताही नइ बरते अउ बेरा के पहिली जम्मो तियारी पूरा करे बर केहे हे। श्री साव ह छत्तीसगढ़ के स्थापना के रजत जयंती वर्ष म राज्योत्सव के मउका म प्रधानमंत्री के आगमन ल यादगार बनाए म जोरदरहा तियारी करे के बात केहे हे। इही बीच, संस्कृति मंत्री राजेश अग्रवाल ह नवा रायपुर स्थित राज्योत्सव आयोजन स्थल जाके तियारी के जायजा लीन। ओमन बतइन कि 1 नवंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नवा रायपुर म 5 दिन तक चलइया राज्योत्सव के शुभारंभ करही। ए दौरान प्रधानमंत्री ह देश के पहिली आदिवासी डिजिटल संग्रहालय, नवा विधानसभा भवन अउ ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के शांति शिखर अकादमी के घलो उद्घाटन करही। अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान प्रधानमंत्री ह सत्य साई अस्पताल म दिल के इलाज ले ठीक होवइया लइका मन ले मिलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज रायपुर स्थित निवास कार्यालय म पंजाब सरकार के राजस्व, पुनर्वास अउ आपदा प्रबंधन मंत्री हरदीप सिंह मुंडियन अउ स्वास्थ्य मंत्री डॉक्टर बलबीर सिंह ह मुलाकात करिन। ए दौरान दूनों मंत्री मन ह मुख्यमंत्री ल नौवां सिख गुरु, गुरु तेग बहादुर के 350वां शहीदी दिवस के मउका म होवइया विशेष कार्यक्रम म शामिल होए बर नेवता दीन। अनुसूचित जाति के हुसियार छात्र मन ल देश के बढ़िया प्राइवेट आवासीय विद्यालय मन म शिक्षा दे जाही। एखर बर छात्र मन ले केंद्र सरकार के श्रेष्ठ योजना के तहत 30 अक्टूबर तक अर्जी मंगाए गे हे। ए योजना म हरेक साल राष्ट्रीय परीक्षण एजेंसी, एनटीए, डहार ले राष्ट्रीय प्रवेश परीक्षा होही। एखर माध्यम ले कक्षा 9वीं अउ 11वीं म प्रवेश बर 3000 छात्र मन के चयन करे जाथे। ये छात्र मन 12वीं तक के शिक्षा पूरा करथे। स्कूल मन के आवंटन, योग्यता अउ छात्र मन के प्राथमिकता के आधार म ऑनलाइन काउंसलिंग के माध्यम ले करे जाथे। ए योजना के तहत चुने गे छात्र मन के शिक्षा अउ छात्रावास के फीस के पूरा खर्चा भारत सरकार कोति ले करे जाथे। प्रदेश सरकार ह जम्मो जिला कलेक्टर मन ल अपन-अपन जिला मन म स्कूल वेबसाइट अउ सोशल मीडिया के माध्यम ले ए योजना के जादा ले जादा प्रचार अउ प्रसार करे के निर्देश दे हवय। वित्त मंत्री ओपी चौधरी ह रायगढ़ जिला के गजमार पहाड़ स्थित जाने-माने हनुमान मंदिर परिसर म चलत कतकोन विकास काम के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन चलत काम के समीक्षा करिन अउ अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दिन। ओमन किहिन कि हनुमान मंदिर परिसर म होवत काम ले अवइया पर्यटक मन ल बढ़िया सुविधा मिलही अउ संगे संग ए क्षेत्र ह धार्मिक पर्यटन के नवा केंद्र के रूप म विकसित होही। रोजगार मेला के 17वां चरण काली ले देश भर म 40 जगह म आयोजित करे जाही। ए मौका म प्रधानमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले देश भर के कतकोन जगह म चलत समारोह म डाक विभाग अउ आने सरकारी विभाग मन बर 51,000 ले जादा उम्मीदवार मन ल नियुक्ति पत्र दिही। जानबा के मुताबिक, रोजगार मेला के माध्यम ले अब तक 10 लाख ले जादा नियुक्ति पत्र जारी करे जा चुके हे। उत्तराखंड म विश्व प्रसिद्ध श्री केदारनाथ मंदिर अउ श्री यमुनोत्री धाम के कपाट शीतकाल बर आज ले बंद कर दे गे हे। केदारनाथ मंदिर के कपाट बिहनिया 8:30 बजे अउ यमुनोत्री धाम के कपाट मझनिया 12:30 बजे बंद कर दिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आज भाई दूज के तिहार उछाह के संग मनाए जात हे। राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो जिला मन म भाई दूज के मौका म बहिनी मन ह भाई के मस्तक म तिलक लगा के अउ उखर सफलता के कामना करत हवय। कार्तिक मास के शुक्ल पक्ष के द्वितीया तिथि के मनाए जाए वाला ये परब ल यम द्वितीया के नाव ले घलो जाने जाथे। एक ठिन किंवदंती हे कि यम देवता ह अपन बहिनी यमी ल लंबा अगोरा के बाद इही दिन दर्शन दे रिहिन, तभे ले ए प्रथा ह चले आवत हे। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह भाई दूज के मौका म प्रदेश के लोगन मन ल शुभकामना दे हवय। त एती प्रदेश के कतकोन जिला मन म आज मातर के तिहार घलो मनाए जात हे। ए मौका म कतकोन जगह म अखाड़ा के साधक मन ह आने-आने करतब देखावत हे। उहें, गांव-गंवतरी म देवी देवता के पूजा करे जात हे। जानबा के मुताबिक, आजे के दिन राउत समुदाय के लोगन मन ह मैदान म गाय के झुंड के बीच करतब देखाथे अउ संगे संग पारंपरिक लोक नृत्य राउत नाचा के प्रदर्शन करथे। बस्तर ओलंपिक म भाग ले बर एसो बस्तर संभाग के सात जिला ले 3,91,000 ले जादा खिलाड़ी मन ह पंजीयन कराए हे, जेमा 1,63,000 ले जादा पुरुष अउ 2,27,000 ले जादा महिला खिलाड़ी शामिल हे। बस्तर ओलंपिक के तहत 25 अक्टूबर ले विकासखंड स्तर, 5 नवंबर ले जिला स्तर अउ 24 नवंबर ले संभाग स्तर म प्रतियोगिता होही। बस्तर ओलंपिक म एथलेटिक्स, तीरंदाजी, फुटबॉल, बैडमिंटन, कबड्डी, खो-खो, वॉलीबॉल, कराते, वेटलिफ्टिंग अउ हॉकी जइसन खेल के आयोजन करे जाही। बस्तर ओलंपिक बर वन भैंसा अउ पहाड़ी मैना ल शुभंकर बनाए गे हे। बस्तर जिला प्रशासन के अधिकारी मन ह प्राइवेट चिकित्सा संस्थान के हुरहा निरीक्षा करिन। मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर संजय बसाक के अगुवाई म निरीक्षण दल ह जगदलपुर शहर के कतकोन प्राइवेट अस्पताल अउ डायग्नोस्टिक लैब मन म छापा मारिन। ए दौरान कुम्हारपारा म चलाए जात एक ठिन अस्पताल ल सील करके ओखर ऊपर 50,000 रुपया के जुर्माना लगाए गिस। उहें, एक ठिन लैब डहार ले पहिली ले लगाए गे जुर्माना के भुगतान नइ करे ऊपर लैब ल सील करे के कार्रवाई करे गिस। अइसने, लालबाग म चलत क्लिनिक ऊपर 20,000 रुपया जुर्माना लगाए गिस। मुख्य चिकित्सा अधिकारी ह किहिन कि आगू घलो अइसने कार्रवाई करे जाही। जिला प्रशासन ह लोगन मन ले अपील करे हे कि इलाज बर सिरिफ पंजीकृत चिकित्सा संस्थान म ही इलाज करावय अउ कोनो प्रकार के गड़बड़ी होवय, त एखर शिकायत प्रशासन ल करय। रेलवे ह छठ परब के मौका म अवइया 5 दिन म 1500 विशेष रेलगाड़ी चलाही। ए रेलगाड़ी रोजे चलइया रेलगाड़ी मन ले अलग ले चलाए जाही। रेलवे ह एसो छठ के संगे संग जम्मो तिहार मन म यात्री मन के सुविधा बर विशेष रेलगाड़ी चलावत हे। 1 अक्टूबर ले 30 नवंबर तक 61 दिन के दौरान देश भर म 12,000 ले जादा विशेष रेलगाड़ी चलाए जात हे। उहें, दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रायपुर मंडल डहार ले दीपावली अउ छठ परब म यात्री मन के सुविधा ल देखत भीड़ ल रोके बर कतकोन उपाय करे गे हे। मंडल के प्रमुख स्टेशन मन म रेलगाड़ी मन म उपराहा स्टाफ के तैनाती करे गे हे। त उहें, सार्वजनिक घोषणा प्रणाली अउ डिजिटल संकेतक के माध्यम ले यात्री मन ल रेलगाड़ी आए के बारे म सही जानबा दे जात हे। प्लेटफार्म, फुट ओवर ब्रिज अउ कोच मन के तीर म भीड़ ल हटाए बर कर्मचारी तैनात करे गे हे। संगे संग यात्री मन ल चलत रेलगाड़ी म चढ़े उतरे ले बांचे बर केहे जात हे। रायपुर, दुरुग, भाटापारा, भिलाई अउ पावर हाउस स्टेशन मन म यात्री मन बर होल्डिंग एरिया के प्रावधान घलो करे गे हे। एएमयूटीएस अउ रेलवे वन ऐप के माध्यम ले यात्री मन ह अब बिना लाइन म लगे अनारक्षित अउ प्लेटफार्म टिकट ले सकथें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज नवा रायपुर म राज्योत्सव अउ प्रधानमंत्री के छत्तीसगढ़ दौरा के तैयारी ल लेके करिन समीक्षा। अनुसूचित जाति के हुसियार छात्र मन ल केंद्र सरकार के श्रेष्ठ योजना के तहत देश के बढ़िया प्राइवेट आवासीय विद्यालय मन म शिक्षा दे बर 30 अक्टूबर तक मंगाए गे हे अर्जी। अउ आज प्रदेश म भाई दूज के संगे संग गांव गंवतरी मन म मातर के तिहार उछाह के संग मनाए जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।